तो सावन में बोलत रहा हर हर महादेव बाबू हो। अब भोजपुरी में एगो और गाना लेके आ रहल बाटे हम सब के जौन चहीता बाटे सुपरस्टार ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले जौन बाटे भैया, जेकर नाम केसारी लाल यादव हो। तो रउआ लोगन के बता दें कि 2025 के साल में 2 गाना शायद लॉन्च हो गई बा। आई अगर आई तो तीसरा गाना इनकर हो जाई। तो रउआ लोगन के बता दें कि सावन मास में अब गाना एकदम सुपर डुपर हिट केसारी लाल यादव के टीम के तरफ से लॉन्च होखे वाला बा। तो एगो और गाना के हम अपडेट लेके आए जवन की यह वीडियो के माध्यम से रउआ लोगन के बतावे के खातिर हम आ गए बाटी। रउआ लोगन के बता दें कि ई गाना के पोस्टर 23 घंटा या 18 से 20 घंटा पहले ही शेयर कल गई है। तो रउआ लोग सबसे पहले हाई स्क्रीनिया पे पोस्टर बा देख ली जा। जौने गाना के टाइटल बा पूरा दुनिया के बॉस। और रउआ लोग तो सही अनुमान लगा लेली, पूरा दुनिया के बॉस एक जो बाटे हर हर महादेव जी। केसारी लाल यादव और राज नंदनी के आवाज़ में ई गाना आ रहल बा। ई गाना के राइटर बाटे कृष्णा बेदर्दी जी और ई वीडियो के जे डायरेक्टर बा संदीप राज नाम है। अब इमें म्यूजिक देले बाटे बड़ भाई आर्या शर्मा जी। तो रउआ लोग तैयार रही जा। अभी तो ई गनवा के कमिंग सून में रखल गई बा। तो हो सकला कि कल मंडे हो और कल मंडे के भोरे भोरे ई गाना के लॉन्च कर दिहल जाए। IT सीरीज हमार यूट्यूब चैनल बा वही पे ई गाना के लॉन्च कल जाए। जैसे डेट एकदम फाइनल हो जाए गाना कब लॉन्च होखे वाला बा हमारे चैनलवा पे हम पोस्ट कर देब, ताकि रउआ लोगन के पता चल जाए कि गाना कौने डेट के लॉन्च होखे वाला बा। कहाँ से 23 घंटा हो गई बा तो हो सकला कि मंडे के ई गाना के लॉन्च कल जाए।